पद्मरत्न लुमन्ति गुथिया ग्वसालय् शंखधर दिवस हंगु दु। नेपाः देय्‌या नामं मौलिक संवत् नेपाल संवत् नीस्वनादीम्ह राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःया योगदानया कदर यासें बिहिबाः येँया शंखधर उद्यान पुलांगु रत्न पार्कय् शंखधरया झ्वातास स्वां देछाः ज्याझ्वः याःगु खः। स्वां देछाः ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया उपप्रमुख सुनिता डंगोलं शंखधर साख्वानं समाजय् यानादीगु योगदानयात लुमंकुसें येँ महानगरपालिकाया न्हियान्हिथंया ज्याखँय् नेपाल संवत् छ्यलाबुला हयेगु तयारी जुयाच्वंगु धयादिल। शंखधर दिवस धाःसा कि झीसं शंखधर साख्वाःयापति वय्‌कलं यानादीगुपति योगदान तसकं हे लुमंकेमाः। छम्ह व्यक्तिसें च्वय् थाहां वनाः समाजया लागि, जनताया लागि ज्या यायेमाः धाःगु चाहिँ तसकं हे बांलाःगु, तसकं हे स्ट्रङ छगू दसु खः शंखधर साख्वाः। जनतायात ऋण मोचन यानाः थःसें च्वय् जनतायात तयाः जनताया ऋण मोचन यानाः यानादीगु योगदानत थौं लुमंकाच्वना। अथे यानाः वय्‌कःयात राष्ट्रिय विभूति कथं ला देशं हनाच्वंगु जुल। व जक मखु कि राष्ट्रिय विभूति लिसे लिसे वय्‌कलं यानादीगु योगदान विशेष यानाः वय्‌कः लिसे स्वापू दुगु धाःगु नेपाल संवत्, नेपाल संवत्‌या आधिकारिकताया लागि नं थीथी ज्याझ्वः नं जुयाच्वंगु दु। विशेष यानाः येँ महानगरपालिकालय् नं थुकिया नेपाल संवत् छ्यलियु बारे नं खँ जुयाच्वंगु दु। व खँ नं छिकपिन्त धयाच्वना। अथे ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया पुलांम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्यं शंखधर साख्वाःया योगदानया कदर यासें थः मेयर जुयाबलय् राज्यया स्रोतं वय्‌कःया नामं उद्यानया नामाकरण व झ्वाता दय्‌कागु धयादिल। मेथाय् मेथाय् जूसा व्यक्ति विशेष, परिवार विशेषयात वय्‌कःया शुभचिन्तक निम्ह प्यम्हेस्यां जक याःगु ज्या याःगु खःसा राज्यं सम्मान यायेमाः। छम्ह राष्ट्रिय विभूतियात राज्यं सम्मान यायेमाः। थुके मेगु गुथिं जक मखु धकाः धइगु महानगरपालिका छगू स्थानीय सरकारया कुतलं हे जिमिगु पालय् थन शालिक तयेगु धकाः, झ्वाता तयेगु धकाः याना। खय्‌त ला थ्व नामाकरण यायेगु धइगु ला न्हापा जि नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमालेया जिल्ला कमिटी सचिव, न्हूदँ समारोह समिति पार्टीया संयोजक जुयाच्वंबलय् झन्डै 10 वर्ष ति न्ह्यः हे थन चाहिँ शंखधर उद्यान धकाः नामाकरण यायेगु धकाः उहे न्ह्यः हे कुतः यानागु पति खः। तर अबलय् राज्य संयन्त्रय् झीगु ल्हाः मरु, स्थानीय चुनाव नं मजूगु कारणं यानाः आः झी अनुभव अनुसार थ्व यायेमाः धकाः थन झ्वाता तयागु पति खः। खय्‌त ला न्हापा न्हापा जूसा थज्याःगु शालिक तइबलय्, झ्वाता तइबलय् न्हापा थन रत्न धकाः तयातःगु पति दु। अबलय् यायेबलय् चाकरीया कथं याइगु। व सेवा यायेबाबत छुं मेवा दइ ला धकाः याइगु खःसा झीसं थ्व तयागु धइगु छुं कायेगु पति मखु। न वय्‌कःपाखें झीसं म्हस्यूपिं खः, न वय्‌कःपाखें झीत छुं लबः तइगु खः। तर छगू हे जक झीसं चेत कि राज्यया लागि व्यक्तिगत रूपं नं छुं यायेमाः नि। कायेगु जक मखु, थ्व समाजयात छुं बी नं माः। ज्याझ्वलय् पद्मरत्न लुमन्ति गुथिया नायः डाक्टर केशवमान शाक्यं राज्यं न्हापा स्वयाः नेपाल संवत्‌यात मान्यता ब्यूगु जूसां नं पूर्ण रूपं नाला कया मच्वंगु धयादिल। न्हूदँयागु कार्य नेपाल संवत्‌यात प्रचार यायेगु धाःसा नि मूल छगू किसिमं नेतृत्व प्रणेता धाःसा नि झी पद्म दाइ खः, मखु ला। अय्‌जूगुलिं शंखधर साख्वाः धइगु चाहिँ नि अले नेपाल संवत् मानय् यायां वनीबलय् शंखधर साख्वाःया व्यक्तित्व नं झीगु न्ह्यःने वल। अले नेपाल सरकारं ला वइत झी राष्ट्रिय विभूति धकाः नं मान्यता बीधुंकूगु दु। तर अय्‌सां राष्ट्रं छुं यानाच्वंगु ला खने मदु। खय्‌त ला विभूति धायेधुंकाः राष्ट्रया नं छगू जिम्मेवारी खः। तर अय्‌सां झी स्थानीय स्तरय् अथवा झी थःगु नागरिकया हैसियतय् यायेमाःगु जूगुलिं पद्म दाइयात लुमंकेबलय् पद्म दाइया ल्यूने शंखधर साख्वाः व नेपाल संवत्‌या ब्याकग्राउन्ड वइ, मखु ला। अय्‌जूगुलिं शंखधर साख्वाः नं धाःसा नि छु धाःसा झी पद्म दाइया छगू स्मरणय् झीसं गुगु ज्या यानाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं झीसं शंखधर साख्वाः व थ्व नेपाल संवत्‌यात झीसं लुमंका। शंखधर दिवसया लसताय् बिहिबाः थीथी संघ संस्थां थाय् थासय् शंखधर साख्वाःयात लुमंकाः ज्याझ्वः याःगु खः। छिकपिं सकसितं अन ब्वति कयादीत जिं इनाप याना।